कौन चीज जजमान? अगर तू लकड़िया के टूटलका उठा देबो तो जितना रसगुल्ला खा सकलो हमर तरफ से। कैसे कैसे बताओ तो। देखो ये टूटल लकड़ी है। हाँ हाँ हाँ। आई एगो लकड़ी है। हाँ। ऐसे करके खड़ा कर दिलिए है। हाँ हाँ हाँ। आई लकड़ी के लकड़ी से उठाना है पंडित जी। लाला टराई मारो टराई मारो टराई। बाबा बाबा नहीं उठा नहीं उठा। हमरा बाबा समझो को जजमान, ई टूटल का लकड़िया कैसे उठते? उठ जी तो जितना खिलेबो रसगुल्ला सरकार। हाँ हम खिलेबै। हाँ। और नहीं उठता तो तोरा खिलबे पड़तो। हाँ। और उठा के देखाबो तो। ठीक है उठाबो ही है। पंडित जी के बुढ़वा कैसे बना सकलखिन? अरे जादू। देखो पंडित जी। देखाबो न रसगुल्ला ने हार भो, रसगुल्ला के पैसा निकालो पहले। देखो दिमाग लगाइते रहिया। ए, ए, उठ गलै, पंडित जी रसगुल्ला लाओ रसगुल्ला। चलो जजमान वाला पैसा लगो एकरे देवे पड़ते।